अस्सलाम वालेकुम साथियों, असां गॾु आहियूं ज़िले मीरपुर ख़ास जो जनरल सेक्रेटरी मोहतरम साईं मंज़ूर अहमद साहिब। साईं जन खां पुछूं था त पाण जो टेन्योर जेको आहे पेटेल जे हवाले ऐं कारकर्दगी जे हवाले सां उस्तादनि जे मसइलनि जे हवाले सां इहो टेन्योर कीअं रहियो? जी साईं। आऊं मंजूर अली चेलियो, जनरल सेक्रेटरी पेटेल ज़िला मीरपुर ख़ास। साईं साल 2021 खां असां जीअं ई चूंडिजी आयासीं तीअं उस्तादनि जो तमामु बहितर नमूने असां ख़िदमत कई ऐं जिते बि असांखे जंहिं बि उस्ताद कमु ॾिनो असां फ्री ऑफ कास्ट करायो, कंहिंखां हिकु रुपयो बि न वरितो हुयो। दोस्तनि GP जा बिल ॾिना हूंदा, डिफरेंस जा बिल ॾिना हूंदा, जेके बिल असांखे तालके ख़ासि तौरु जुॾो तालको जेको उहो माना वधि खां वधि कमु थियो। पर आउं सम्झां थो सभिनी जा जेके बि माना दोस्त खणी आया हूंदा कंहिंखां बि हिकु रुपयो न वरितो हुयो। ऐं असीं आईंदा बि इहो वचन था करियूं त डिस्ट्रिक्ट में ईंदासीं बिल्कुलु फ्री ऑफ कास्ट सभिनी दोस्तनि जा कमु कराईंदासीं ऐं उस्तादनि जे सॾ में सॾु ॾींदासीं। महिरबानी। लख थोरा महिरबानी।